हेलो दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन बटन को दबाएं, लाइक, शेयर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात है, पति जैसे स्थिति में राखे है, नारी उसने जीवन बिताना चाहिए। पार्वती मैया दिख डारिस का जटा में एक झन माईलोगन बैठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला सहि जाही माता मन, लेकिन एक ठन दुख ला नहीं सहे। खाए बर नहीं रही ते वो चल जाही। कैसे? पहिरे बर कपड़ा नहीं है, त एक ठन साड़ी में जीवन ला बिता दी। कैसे? अब माईलोगन के जीवन में अउ माईलोगन आही त सहिबे? मुड़ी ला डोलाव पथरा हो। कैसे? सउत आही त सहिबे का? अउ सउत आ जाही त? अभी तुमन महादेवा में कथा सुनत हो, अउ तुम्हर घर के ददा मन एको झन अउ माईलोगन ला बैठार के लानही, सहिबे? ओला देख डारही त ओकर भादो उजार कर दिही। मैं बैठार के ले कथों, तोर जांगर नहीं चले। कते दुखही ल बैठार के लाने हस। अरे वो तो बहिनी वो कोमाखान के। महूं सुने ला हूं कि तब बैठार ले, नहीं हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। तै नावा नेवा नी नाय, नौकर संग गोठियाए बतराए, अउ घर वाला के जटा म माईलोगन बैठे ते सही, पार्वती ह। कैसे? पार्वती करेजा म आगी बर गे। ये अघवा के बुकिंग करे रहिस ते हमला काबर बिहाव करिस होही दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर अघवा के बुकिंग रहिस हे, त मोला बिहाव करके का लानिस हे। पार्वती करेजा म आगी बर गे ददा। ये कब आंखी उघारे ते मैं पूछांव। कैसे? एक दिन शिव जी समाधि टूट गे, हब ले गोड़ ल धर डारिस पार्वती। एकर ठिकाना नहीं ददा, वो आंखी मूंद दिही कहि। पार्वती कथे भोलेनाथ, है नी, मैं दू ठन मोर मन में लालसा है। वो कथे का? कैसे? शिव जी कहे लगे, जटा म बैठे ते माईलोगन कोन हे? शिव जी कथे तोला शंका होत, अउ काला शंका, आंख के साथ दिखत हे ते। कैसे? ये जटा म बैठे ते माईलोगन कोन हे तेला बता किहिस नी। शिव जी कथे तोला शंका होत हे पार्वती, कथे काला शंका नहीं होही, आंख के साथ दिखत हे ते। अघवा के बुकिंग करे रहे त हमला शादी करके का लाने हे। झगड़ा शुरू हो गे गा शंकर जी से। शिव जी कथे त तिही पूछ ले न भाई कोन माईलोगन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माईलोगन कोन हे तेला तिही पूछ ले। पार्वती करेजा म तो आगी बरत रहय गा। कस वो बहिनी? हाँ। नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अ ते मोर घर वाला तरवा म बैठ के डिस्को डांस करत हे। कोन हे? एकर करेजा म तो आगी बरत हे। नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अ ते मोर घर वाला तरवा म बैठ के डिस्को डांस करत हस। कोन हे तेला बता। तब तो कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। वो जटा म बैठे ते कोन हे? भोले तेरी जटा से बहती है धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। त जटा म बैठे ते माईलोगन कोन हे? जगत पावनी गंगा, त्रिलोक पावनी गंगा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अ ते मोर घर वाला जटा म बैठ के डिस्को डांस करत हे। कोन हे ते ह? तब तो कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत हे। वो गंगा वंगा ल कहाँ समझही ओतका जो। दू झन माईलोगन ला झगरा होन दे, महादेव ल नी समझे हो। कइसे? हाँ, कहीं माता मन झगरा होगे नी, तेला रट रट ले फोड़थे ला। एला, अउ हमी मन सकन, है नी? हाँ, उही मन सके दादा, हमर एक घांव जीवन में एक घांव फूट गे त अब्बड़। कइसे दिन भर में एक घांव फूट गे त अब्बड़, वे मन 17 घांव होही, 17 घांव फूट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना, दान के देवैया तोर, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना, दान के देवैया तोर, जय होवे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर। पार्वती कहे लगे, "ए गंगा, वो गंगा कथस गंगा, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा।" देख, नारी झगरा बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गंगा चैलेंज कर दिस पार्वती, ते गंगा, वो गंगा कथस, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हो, देख लेबे किहिस गा। अब दोनों बात ठन गे। शिव जी कथे, हटाव ना पार्वती, तोरे सेती तो ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं। उही दिन ले वो गोठ निकले हे, ते ओला मुड़ी में चढ़ा डारे हस, कथे नहीं। काकरो मुड़ी में कोनो चढ़े? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, एक ठन मन में अउ संशय हे महाराज। कइसे? ये मुड़ी के माला पहिरे हे, ते का मुड़ी हे? कुकुर मुड़ी हे, बेंदरा मुड़ी हे? शिव जी कथे, पार्वती, जानना चाहती काकर मुड़ी? कथे, जानबो कहिके पूछत हन किहिस। काकर मुड़ी हे? कथे, ना तो ये कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के अउ मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम। तोर मुड़ी हे किहिस नी। पार्वती कथे, हाँ, मैं जियत हूँ महाराज, मोर कहाँ के मुड़ी? कहे लगे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अब जे घांव मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, त मिहीच मरथों, मिहीच जन्म धरथों, अब ते नी मरस ओ? कथे, का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्रॉप? शिव जी कथे, तू सत्य कहती है पार्वती, राम नाम के अमृत पान करे हों मैं, अब अमृत पान करे हों, एकर सेती मोर मृत्यु नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती कथे, महाराज, त महूं ला मरे जिए के चकल्लस ले छोड़ा दे, अउ अमर कथा भगवान के सुना देते। तब मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। ताली बने बजाव दाई ददा हो, एला बजाना हे, रटा रट एला उलाना हे, तब कथा म आनंद आथे। जोरदार। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। ओ मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कहे लगे, राम कथा बोले लग गे। राम कथा बोलिस नहीं, रचि महेश निज मानस राखा, अपन हृदय में रचना करके राम कथा ल शंकर जी राखे रहिस। कइसे? उही कथा ल पार्वती सुना हे, तब पार्वती अमर हो गे ददा। उही दूसरा गंगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब रामचरित मानस हा हमला प्राप्त होइस दाई हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा ले रामचरित मानस हमला प्राप्त होहे दाई ददा। कइसे? त रामचरित मानस ला देवइया कोन हे? हमला प्रदान कोन करे हे? रमेश्वरी हे? पार्वती मैया। पार्वती दया नहीं होतिस त शिव जी राम कथा सुनातिस नहीं, अउ सुनातिस नहीं त हमन पाते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो शिव जी के जटा से निकले हे ते, है नी, गंगा हे, अउ हृदय से निकले हे ते मानस गंगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गंगा तन ला पवित्र करथे, अभी ये चलत हे मानस गंगा ना, ये मन ला पवित्र करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ शिव जी कैलाश पसंद करके सब चीज ला देख के ते आए। अब बर रूप के ठाल्हे में हों, अउ का चाहिए? अउ नी बनाओं मैं घर ते भागबे भाग किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी 10-10 साल नावा नेवा लीला, है नी, आँखी कान मूंद के बइठ गे, त वो कहीं चीज बर शिव जी विरोध हूँ कहिथे बनही? कइसे? परम त्यागी भोलेनाथ। हाँ। ते जाबे जा, बड़े घर के बेटी हे त तोर महल में रबे। कइसे? अब मैं बैरागी हूँ त बर रुख के खाल्हे में ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मोटरा ओटरा जोर डारिस अउ जोर के निकलत, जइसे रेंगत रहय, शिव जी कथे, "अरे, ये जब ले पार्वती आहे, तब ले कैलाश के सुंदरता बढ़ गे हे। अब ये चल दिही, त बर डारा गिरही, तेला कोन बहारही, छेछेडलिया ला। नारी रथे ते घर ह सुहाथे।" कइसे? ये कैलाश के शोभा बढ़ गे हे। अउ एक ठन कुरिया बना दे कहाथे, कइसे करंव? रेंगत रहय तब कथे, "ए पार्वती, कइसे? आ, आ बनाहूँ।" अब मैं रहिबे नइ करंव, ते बनाबे। हाँ, त बनाहूँ कहात हंव, त दिन के बुड़त ले बनाबे त रहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन के बुड़त ले बना दे। शंकर जी कथे, कते मिस्त्री दिन के बुड़त ले बना दे। अब दिन के बुड़त ले बनाबे त रहूँ, नइ त मैं जात हंव कि ले आ, उसने मिस्त्री खोजबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती आइस अउ कहे लगे, दिन के बुड़त ले रंधनी खोली बना, तब तो मैं रहूँ। वीरभद्र शिव जी कथे, ए वीरभद्र। काय महाराज? कते मिस्त्री बने हे रे, दिन के बुड़त ले ढाल ढुला के दे देथे। कइसे? तब मृत्यु लोक के नइ बला, मृत्यु लोक के। काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई में रोजी जीत दिही एक दिन। एक दिन के ओकर नपई के जपई हे। त कइसे? देवलोक के मिस्त्री विश्वकर्मा ल बलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी विश्वकर्मा ल आवाहन करे लग गे। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अतुरा चले आना। तुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना। महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर, अजी महल को बनाना। महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना। महल को बनाना। विश्वकर्मा प्रकट होगे। अब प्रकट होइस त विश्वकर्मा प्रणाम करिस, प्रणाम भोलेनाथ। कथे, आव, आव विश्वकर्मा। काबर याद करे महाराज? कथे, तोर दई कर जा, ओकरे खंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती कर पहुंच गे। पार्वती प्रणाम करिस, प्रणाम माँ। काबर याचना करे? देखत तो हस बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे। कइसे? हम नारी जात, हम कइसे जीवन बिताबो, तेला हम जानबो। कइसे? त एक ठन तो रंधनी खोली बना देते। अइसे कि विश्वकर्मा ल बड़ा सोचनी होगे, हे भगवान। कइसे? अतका बड़ जगत जननी माता पार्वती, अब भोलेनाथ कहत महल बना के, त का के महल बनांव? ईंटा के बनांव धुन पथरा के? ईंटा के बनांव धुन पथरा के? चांदी के बनांव धुन सोना के? चांदी के बनांव धुन सोना के? सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना। अजी सुंदर भवन बना दूहूँ ना। अजी सुंदर भवन बना दूहूँ ना। सुंदर भवन बना दूहूँ ना। सुंदर भवन बना दूहूँ ना। विश्वकर्मा कहे लगे, स्वर्ण भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के भवन कहिके हाथ ल अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 डुमरी कहिके, कइसे? एती देख ना, अंते ल देखथस। हाथ ल अइसे करिस, इहां ले फोकस निकले लगे। हाँ, देवता मन अइसे करथे, त इहां ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर नी दिखत हे अंजोर। अंधियार में दिखतिस गा। तो लहराय गा जगन्नाथ। अभी गे रहेन सावन में हमन, हाँ, वो दोनों झन यूट्यूब वाला, वो बंगाली वाला, करिया चश्मा वाला, वो गुरुजी, वो गुरुजी, है नी? अब हमन सबो झन, अउ लहरा लेन आय गा, हाँ, लहरा त हमन बीच डहर जान, त वो छे वाला, ये बेंजो, वो बेंजो, ये दोनों बेंजो वाला मन तीर में रहा। कइसे? अउ सब ओती लहरा लेन, त ये मन डिपरा डहर लहरा लेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, सरी रेती भर रिहिस इंकर कान मन में, बारीक रेती। हाँ, एक हफ्ता लोग काने हेरई बूता में व्यस्त रहिन एमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? काबी बम्बई गे रहेन। हाँ, पहली द्वारका, नागेश्वर, सोमनाथ, ए साल पहली सावन में दर्शन होइस शिव जी के। सोमनाथ, है नी? नागेश्वर नाथ के, द्वारकाधीश, अभी द्वारका गे रहेन। अउ सावन में उहाँ से आए के बाद जगन्नाथ। अब एक जगह अउ गे रहेन, जिहाँ समुद्र दो बार अभिषेक करथे शिव जी के। काबी कम्बोई, ओला कार्तिक महाराज स्थापना करे स्वयंभू, जइसे स्वयंभू शिवलिंग के आज दर्शन करत हन, तइसने कार्तिक महाराज ह ओला पूजा करे हे, अउ समुद्र दू घाव बोरथे ओला, अरब सागर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन में दो बार अभिषेक करही, वो मंदिर ला पूरा बोर देथे। वो जगह में गे रहेन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा लीला भगवान के, अइसे एक लोटा पानी रुकोय वाला नहीं, पूरा समुद्र बोर दिही मंदिर। 6 घंटा बोरथे, 6 घंटा छोड़थे, 6 घंटा तें पूजा कर, 6 घंटा वो समुद्र ह पूजा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक जगह वो जाए के समय बनत हे, बिजलेश्वर महादेव, 12 साल में एक घांव बिजली गिरथे वो शिवलिंग, अउ शिवलिंग में गाज गिरही ना बिजली, त टुकड़ा टुकड़ा हो जाथे वो शिवलिंग। ओकर बाद बिहान दिन पंडित ह जही, अउ दही ल चुपर देथे, वो चटका देथे, वो ज्यों त्यों चटक जाथे, अतका प्रमाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शिवलिंग के दर्शन अभी नहीं होए हे, लेकिन जाए के प्रपोजल बनत हे, वहां जाबो। 12 साल में एक दिन गिरही वो बिजलेश्वर बिजली, पूरा शिवलिंग टुकड़ा टुकड़ा हो जाथे। ओकर बाद बिहान दिन पंडित ह जही अउ दही चुपरा दिही, ओला जोड़ देथे, टूटे रथे तेला। वो ज्यों त्यों 12 साल बाद फेर उसने कुछ नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के लीला अब्बड़ हे भैया, है नी? दर्शन स्थल के पावर अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई कोर से द्रव्य दान अर्पण। हाँ, चलो ममा दाई बर गाना गा दो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देव। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देव। त गा, पहिली ममा दाई, डोकरी दाई मन संग सुतन, नाती नतरा मन, आजकल तो बहू बेटी मन सुतन नहीं दे डोकरी मन संग। कहाँ जा रही कथे, दादी माँ का, चल इधर, खांसती उसके पास सोएगी कथे या। हाँ, तें नी हो डोकरी, तें नी खांसा। अरे डोकरी मन संग सुतबे त अब्बड़ कथा कहानी मिले। हमन आज कथा बोलत हन तेकर रहस्य काय? डोकरी दाई मन संग रहा, पहिली डोकरी मन चारी चुगली नी करे, कथा कहानी कहा। नींदे कोड़े जाए त सीत बसंत के, हरिचंद के, श्रवण कुमार के, है नी, पूरनमल के, चंद्रहास, अइसे कथा बोले पहिली नींदैया मन। अउ 5 पइसा, 10 पइसा आखिरी दिन ठेका पूरे तहन ओ डोकरी दे। 5 पइसा, 10 पइसा हमन खुदे दे हन भाई, हमन थरहा बगरात बगरात सुनन, आज हमर जीवन में काम आथे। अब आपके बहू बेटी अउ डोकरी मन ह चारिच में मर गे। हमर गाँव डहर तुमन नी करो दाई हो, तुमन नी करो, हाँ। आजकल चारी चुगली में हमन मर जात हन। त भाई चारी करना हे भगवान के कर, दूसरा करके का कर? मैं पहिली बताएंव ना, दूसरा के नाम लेबे ते में ठीक नी होय। ते काकरो नाम ले दे, फलाना अइसने, ए, मोर नाम झन ले नी, ठीक नी होही कथे। भगवान के नाम लेबे त ठीक होही ददा। त जेमे काम ह बन जाए, उही काम करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल किसानी में अतका बीमारी आत, तेकर कारण का हे? उही कारण। पहिली रोपा लगात लगात भगवान के कथा वाचन करे, कथा कहानी सुनत रहय त मन में भक्ति रहय, वो जगा दे, तना छेदा लगे। अब आजकल तो चारी में लगात हे, ब्लास्ट लग जात हे। कइसे? वो धान ह घलोक नी जागत हे, कहाँ चारी में जगा हे ते बाँची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, कोई चीज के उत्पत्ति करत हो ना तो सद्भाव होना चाहिए, तब वो धन ह काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई चीज में सद्भावे नहीं हे तो वो धन काम कइसे आही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रमिला कुमारी ठाकुर महादेवा 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा महाराज महल बना दिस, सोने सोन के महल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, ये दे बन गे कथे त रांधनी खोली बनाबे गा, हमन दुई दुआ थर रबे, लोग लइका रही ते कहाँ हे? बेडरूम बना, बेडरूम बना दिस, अउ खोली बना, अउ खोली बना दिस, है नी? ऊपर में अउ बना दिस, डबल टिबल मंजिल, अउ के झन हे? दू झन। शिव जी अउ पार्वती। महल बन गे, अउ महल बनिस तहन विश्वकर्मा चल दिस, पार्वती दौड़े लगे, काकर करा? शंकर जी करा। ये भोलेनाथ, ये भोलेनाथ, का हे वो परोर परोर चिल्लात हे? का हे? अई महल बन गे, हाड़ी तौली ले गौरा। कइसे गोठियाथस महाराज? अई नी छिटका कुरिया ल बनाही त उद्घाटन करवाथे वो, एक ठन नरियर ला फोड़थे। अतका बड़ महल बने हे त उद्घाटन नी करवा? शिव जी कथे, का उद्घाटन? सत्यनारायण के कथा करवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा करवा के तब तो शिव जी कथे, ये दे। अब दू चार पइसा बोल बम वाला मन चढ़ा हे, तहू से सिराबे ते। एकरे सेती के हमें गृह कारज नाना जंजाल हे। एक ठन कथा करवा दे। पार्वती कथे, ले भाई ठीक हे, करवा दे। वीरभद्र कथे, वीरभद्र कइसे? कते पंडित बने हे रे कथा बोलइया? शिव जी ल कहे लग गे, अलवा जलवा पंडित ला का नानबो महाराज, ज्ञानी ज्ञानी पदे पदे कही तेला। कइसे? सब मंतर ल ते जानत हस। त दुनिया में के झन पंडित हे को? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया। प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। दो भैया। वीरभद्र महाराज लंका चले लगे रावण करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। है नी? छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे रावण, शिव जी चेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरभद्र पहुंचे लगे लंका, रावण बइठे हे गा सिंहासन। अब वीरभद्र ल देखिस नहीं, खड़े होके, "आओ, आओ महाराजा।" काबर शंकर जी के अंश हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब पांय परिस रावण, तब कहे लगे, "कइसे आगमन होहे महाराज?" "तोला नेवता दे बर आए हंव महाराज, तोला कथा पढ़े जाना हे।" कहाँ? शंकर जी का कैलाश में। "काय होथे जी?" कथे, "वाह, उद्घाटन में पढ़ना हे ना कथा, महल बनवाए हे पार्वती मैया।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण कथे, "रहा महाराज, कपड़ा ल बदलन दे।" कइसे? धोती बंगाली पहिर के आन दे। हाँ, अल्ला लल्ला कहे तब करिया करिया पहिरे, है नी, कथा पढ़े जाए तब फिर, हाँ, पीला पीला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सुंदर धोती बंगाली पहिरी, पोथी पुराण धरी, अउ संघरा जाबो महाराज कथे, कामे? पुष्पक यान। हाँ, रावण करा पुष्पक यान। हाँ, हेलीकॉप्टर, मन के गति से चले, डीजल पेट्रोल डाले के जरूरत नहीं। कइसे? हाँ, चल रे कहे चले, रुक जा कहे त रुक जाए। है नी, धीरे धीरे रुकर जा, उतर जा, वो जइसे कहे तइसे करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे पुष्पक यान में वीरभद्र अउ रावण दोनों चले जात हे कहाँ? कैलाश पर्वत। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत आवन लगे रावण। आवन लगे रावण। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत आवन लगे रावण। आवन लगे रावण। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी। हजस नहीं हे, तोला का अपन हे, आए था नहीं आए। हम कतका जुआन के बइठे हन, तेला हम जान नहीं। कई झन अइसे करे, हाँ, अभी उझारा तो वह समझ गे, वो अब्बड़ जुआन के उसने करे। अउ वो जान डारिस हे, दरियाऊ करही त अंगरी बताहूँ। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? हाथ ऊपर सब ला ताली बजाना। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम। एला बुलाए लागही दाई ददा हो। ताली सब ला बजाना हे, बानी नाम के गाना हे, भगवान के नाम, तब तो कथा सफल होही। तब कान्हा my dear Mastana, नाम डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने का, तहू मन खड़े होके मन, ये मन हिचकही नहीं, हम मन भजबो या। हाथ ऊपर सब ला, ददा मन झलो। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का। भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया